हम निष्का श्रीवास्तव अपन चैनल बिहार के क्वीन में रउआ सबके स्वागत करतनी हमेशा की तरह। आज देख सकतनी कि हम का बनेले बनी। तो एजा हम बनेले बनी भुजिया, जौन की आलू के भुजिया हमरा ढेर दिन से खाए के मन करत रहला सटे, लेकिन हमरा घर में आलू के सब्जी ज़्यादा केहू पसंद ना करेला। तो हरी सब्जी ज़्यादा बनेला हमारे घर में। तो एजा आज हम बनेले बनी आलू के भुजिया, फिर एजा बनेले बनी रोटी। एमे घी घस देतानी, देख सकतानी कि ई घी बहुत अच्छा आइल बाटे। मतलब ई किनुआ, मतलब पैकेट वाला ना हट, डब्बा वाला ना हटे, ई खुला आई रहे, जौन की गाय के घी के बहुत अच्छा सुगंध आवेला एमे से। तो ई लगाओ तनी रोटी में घी। एजा देख सकतानी कि भुजिया बनेले बानी। यही में हम मिर्ची भी डाल दे रहनी है हरियर, कैसे कि भूजल मिर्ची भी खाए के मन करत रहला सा हमरा। तो अलग ना भूज के दिमाग लगा के यही में डाल देले बानी, तो भूजल मिर्चियों भी बन चुकल बाटे एमे। ज़्यादा मेहनत ना करके, ज़्यादा टाइम स्पेंड ना करके। तो देख सकतानी कि आलू के भुजिया रोटी आ साथ में लेले बानी आंवला के अचार, आंवला ना आंवला के अचार आ भूजल मिर्ची। फिर एकरा के लेके हम आ जातानी छत पर, कैसे कि ठंडी के मौसम चलताटे। ठंडी के मौसम में धूप लेहल केकरा नहीं के पसंद। तो हमहू आ गनी यहाँ छत पर। वैसे तो हम छत पर खाना ना खानी, लेकिन आज हमरा छत पर खाए के मन कैला सटे, तो छत पर लेके आ गइल बानी खाना। तो ई गर्मा गर्म खाना आ साथ में मनपसंद खाना बहुत अच्छा लगत बाटे हमरा। तो देख सकतानी कि धूप निकल चुकल बाटे, अभी 11:30 बजता। आ और का साथ में देखी हमार परछाई। पहले हम वीडियो निकाल लेतानी, एकरा बाद फिर खाइल जी। खा के एजा फिर हम चाय पियतानी। चाय तो सुबह ही पी ले रहनी हाँ, चाय टोस्ट नाश्ता हो चुका रहला सटे, लेकिन फिर से अभी हमार चाय पिए के मन कैला सटे, तो थोड़ा सा चाय लेके आइल बानी। धूप में बैठ के हम चाय भी पियतानी। हमरा चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। बाद में सब खैला के बाद, मतलब आज तो खाए पर ही और सब कुछ मिलत रहला सटे खाए खाए के। तो ई पापा लेके आए लहन इडली, जौन की ई वाला इडली सांबर जौन रहला सटे, नारियल के चटनी बहुत बेस्ट रहला सा। एक जगह से हम खानी, ओकर उतना बेस्ट ना रहेला, एकर वाला बहुत बेस्ट रहला सटे। सांबर तो हम काही कहीं। फिर लंच में कहीं हाँ चावल, फिर हई बोरी शिमला मिर्च के सब्जी, फिर आंवला के चटनी। दाल भी रहला सा, लेकिन हम दाल ना लेनी है, कैसे कि हम ठंडी के दिन में सब्जी चावल ही खाई पसंद